मटियारी ज़िले जी यूनियन काउंसिल खंडूशहर में वाक़ई कैंप्स स्कूल मसइलनि जे वर चढ़ियल आहे। प्राइमरी मिडिल ऐं हाई स्कूल ते मुश्तमिल कैंप्स स्कूल में शागिर्दनि खे का सहूलियत मिलियल नाहे। 2012 में क़ाइमु थियल स्कूल में पीअण जे साफ़ पाणी, वॉशरूम, लेट्रीन, सोलर सिस्टम मौजूदु नाहे। स्कूल जा बाथरूम नाकारा बणियल आहिनि। स्कूल में पढ़ंदड़ नियाणियुनि समेत शागिर्द वॉशरूम वञण लाइ घरनि जो रुख कंदा आहिनि। जंहिं करे स्कूल में पढ़ंदड़ नियाणियुनि समेत शागिर्दनि खे तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो। हितां जे ॻोठाणनि ज़िले काउंसिल जे मेंबर नवाब शफ़ीक खानज़ादा, ग़ुलाम अब्बास ख़ासखेली ऐं ॿियनि जो चवणु त असांजो ही कैंप्स स्कूल जेको प्राइमरी मिडिल ऐं हाई स्कूल ते मुश्तमिल आहे, हिन कैंप्स स्कूल में शागिर्दनि लाइ पीअण जे साफ़ पाणी, वॉशरूम, सोलर सिस्टम समेत का बि सहूलियत नाहे। असांजे शहर जूं मास्तरियाणियूं ॿियनि ॻोठनि में बदिली कई वियूं आहिनि, जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। हिते अंधेर आहे, कंहिंजे अॻियां दाहूं कयूं। असां हितां जे चूंडियल नुमाइंदनि समेत माला ऑफिसरनि खे गुज़ारिश था करियूं त असांजा मसइला हल कया वञनि ऐं कैंप स्कूल जो दौरो करे शागिर्दनि खे सहूलियतूं ॾिनियूं वञनि। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची